इन्दा सुंदर इन्ना एथरा लगी रई कि नाम इसन उक्का रअदत। एन्देरगे समाज गही कीड़ा गे, धर्म हूँ ही खोज गे, तो नमन याद नन्ना हिके। एन जब शुरू शुरू प्रार्थना सभा बरचा, आ बाकी एन हूँ इदी ही बड़ी जोर विरोध रहचकन। लेकिन धीरे धीरे अख़ते अख़ते एन्ने चीज धर्मेस चिच्चा और ई चीरा झंडा ही ख़ोख़ा ओन्द्रा, ई ओन्द्रा ही ख़ोख़ा जिया नू कोरचा कि मला ये चाला टोंका नू काना हिके, ई धर्मेसिन याद नन्ना हिके, एन्ने लेखे जिया नू घोख बरचा। और नन्ते नन्ते जिया नू इन्ना विश्वास मंजा केरा कि एंगन ख़न्नन हूँ एकसन हूँ कालोन, ख़न्नन मिंख़ोर चिओर, पाटी ही ओर चिओर, तो एन तिरतिराय के चाला टोंका चइल काला लिक्कन। अक्कुन इसन बरचका रअदन, इसन हूँ हे चिओय, तो अक्कुन हूँ चइल कालोन। एन्ने लेखे तमाम जगह विश्वास जगचा और जगना ही ख़ोख़ा पद्दियर एंगा गे आ बाकी 17-18 साल मना लगी रई। आ बाकी पुना पुना बेंजा हूँ नंजका रहचकन। आ एम्है मैडम हूँ पुना पुना रहचा और पद्दियर हुरमर बाचर की मला अबर इसिनुम पहान कमओम। एंगन हूँ कमचर चिच्चर। लेकिन धर्मेस ही विश्वास नू केरकन, धर्मेस ही सोच नू केरकन और पहान हूँ नंजकन। और पहान चिच्चर तो पहिले ता पुरखर कोहाँ कोहाँ खसी, बकरा, भेड़ा चिआ लगियर। एन बाचकन कि हत्या ए पाप हिके। एकअम धर्मेस, एकअम भगवान पिटा गे मा बई नेका नू। औंगे गे एन बाचकन कि इन्ना ती एन जेतना भी मुर्गी चेंगना बकरा छेकरा लगी कुछ मा चिओन। एन सादा नू कमओन। अब सादा नू कमना स्टार्ट नंजकन चिचकन, उर्मी दाव तुरु बंचा केरा। अब ओन्टे एंग्है सन्नी टोला रई, अइय्या ता आलर विरोध नना लगियर कि मला ईस एन्ने ननादस, आस एन्ने ननादस। एन बाचकन भइयो, नीम जिमा चिचका रअदर, चाला आयो ही ताकत हिके, एंग्है ताकत मल्ली, आ चाला आयो दिम एन्देर ननो आदिम अख़ो। बाचकन की आर गने वार्ता मना लगिया, बहुत तरह ही बात मना लगिया, लेकिन एन कमचकन। 3 साल बितरा केरा, दाव लुकुन नंजकन। 3 साल बितरा बढ़िया ती और पद्दियर बाचर की और 3 साल चिच्चर, 6 साल मंजा केरा। और 6 साल नू अक्कुन जेतना भी बरनर आर नेहरा हूँ मा चिनर। एन्ने मनते मनते इन्ना जिया नू लग्गियो होरे एंग्है समाज इन्दा गड्डी नू खतरका रई। अई बाबस तेंगा लगिया कि समाज ही विरोध ननोर आ आलर ई धरती ही बोझ आलर हिकनर। नीम एरा लक्का रअदर, एका बाकी चीरा झंडा बरचा, लाल साइन पारी बरचा, आ बाकी बआ लगियर, चाला टोंका मल्ला काना, मुक्कारिन अरगना मल्ला, एन्ने लेखे बड़ी तरह तरह ही विवाद बरआ लगिया। एन बआ चाहोन, ओरे एंग्है समाज नू एन्ने एन्ने पूर्वजर नालायक ही जनम होचकर रअनर। का मुक्कर गे धर्मेस मल्ला? मुक्कर एकसन धर्म नन्ना मा कालोर, आर गे भगवान मल्ला का? मल्ला रई। लेकिन नंग्है पूर्वज इसन गलत बानर, आलर बानर, मला पूर्वज दिम एन्नेम नना लगियर। एन पूर्वज ती सवाल नना चाहोन, नीन एन्दा बग्गे चीजन अख़दय, ई लाल पाइप साड़ी नीन एकाने विरोध नन्दय, एन निंग्है ती सवाल ननोन। और दूसरा समाज ता आलर रअनर, आर गने हूँ सवाल ननोन। आर हूँ बआ लगियर कि लाल पाइप साड़ी नू नाद रई। एन बआ चाहोन खेद्दन, कोल्लके की मेनके नीम। इन्ना एरा हुरमी दोकान नू कोहाँ कोहाँ ट्रक नू बरआ लगी रई और लाल पाइप साड़ी बिखरआ लगी रई। तब तो असन नाद दिम निंदका रई। मल्ला, नाद मल्ला, अब आसिन कमाबआ गे अब एथरआ लगी रई, अब कुँड़ुख़र तो लाल पाइप साड़ी अत्तोर हो अब एंगा गे ढिबा नतगना रई। और आ बाकी आरिन केबा लगियर कि लाल साड़ी मल्ला अत्तना इया नाद रई बाकी। और ई गोटे राजी नू ई लाल पाइप साड़ी चीरा झंडा चमकरआ लगी रई, तो आर बिजनेस नना गे तियर केरर। तो कहीं ना कहीं ये आयंग बंग निंग्है समाज नू इन्दा ताकत रई, चाला टोंका नू इन्दा ताकत रई, कि नीम एरदर कि जब बई रेंगा बअनर आ बाकी लग्गा हुआ ताला जो रई आद कुड़री काली। एन्ने लेके निंग्है कुँड़ुख़ समाज नू ताकत रई और चाला आयंग मइय्याँ। एन बआ चाहोन विरोध आलर गने, कोहाँ कोहाँ समाज ता आलर रअनर या बिड़दो आलर रअनर, अगर निंग्है मंदिर नू अवंदा कोहाँ ताकत रई, निंग्है मस्जिद नू अवंदा कोहाँ ताकत रई, तो नीन एदा, एंग्है चाला टोंका नू इन्दा ताकत रई कि लग्गा हुआ ताली लेगरी कुलरी काली। और जब चेंप मा बरई, आ बाकी आयो बाबर कानर की मड़प नू चाला टोंका रओ तो अम्म तुन्दनर तो चेंप बरई। एन्ने लेखे निंग्है मंदिर मस्जिद नू ताकत रई। एन उन्दुल बाचकन ओन्टे, एंग्है संगेम लगदम ओन्टे पंडित बाबस रअदस। आस गने सवाल मना लगिया 3 घंटा। एन बाचकन, नीन मंदिर इन्ना कमचकय, और एंग्है कमचका उल्लू परिया ता हिके। आसिन बाचकन ओन्टे विचार मना लगिया। आस बाचस, आस एन्देर बाचस कि मला नीम राजनीतिक ननदर। एन बाचकन कि मला एन राजनीतिक मा ननदन, निंगन अख़ना ही जरूरी हिके। एन्देरगे कि नीन बेंजा नंजकय, आ बाकी नीन पट्टा नू उरकय का मला। आस बाचस मला, एम तो मा उरकदम, लेकिन एन्ने पैर नू ढुकुर नन्दम। एन्देरगे, निंगन अख़ना मनो, ने एन्ने नन्ताचा, बाचस कि मला बेंजा नना गे बरचका रअदस आ पंडितस। अब एन सच्चाई जगह नू काला लेकर आनर रअदन, जे कोहाँ कोहाँ पचगिर बअनर एन पुरखा ता आलन हिकदन, आस गने एन सवाल ननोन कि बाबा, नीन बेंजा चुंजा नन्दय, बढ़िया हिके, बढ़िया कत्था हिके, एन्ने समाज नू नन्ते बरचर औंगे मंजा। लेकिन नीन पट्टा नू एन्देरगे अरगदय एंगे और बेंजा नन्दय, इदी ही जवाब चिआ। अगर एन पट्टा नू मा अरगोन, ख़ेख़ेल नू सिंदरी चिओय होले का बेंजा मा मनो का? मनो मला? एन्देरगे एन ढाकर ढिकिर नू अरगोन। अन्नेम मेनर होले, मला बाबू पुरखा ती एन्नेम नना लगियर। तब एन्ने, अन्ने पचगिर ती बआ चाहोन, पुरखर ती बआ चाहोन, तब खाली नीन पुरखा ही नामेन अख़दय, एतनेम अख़दय कि मला पुरखा ती एन्नेम नन्ना। मंडी एन्देरगे ओन्दय, कूल उड़आ गे। माख़ा मनाली बिल्ली एन्देरगे दगोय, मा इथरी बिल्ली दगोन तो एथरो बआ की नीन अख़दी मला। औंगे मला बिल्लिन दगदय। कूल औंगे मला मंडी ओन्दय कि कूलन उड़दय। आ लेखा नीन अपना समाज ता रीति रिवाजन निंगन अख़ना मनो। तो बहुत तमाम एन्ने चीज रई, समय हूँ मल्ला और हुरमी चीजन सोच नू बाते काला लिखरदन कि करम नू नीन करम ही डाली नू एन्देरगे गड़दय। नीन समाज ता हिकदय, निमन अख़ना मनो। अगर ई समाज ही, ई चिरा झंडा लाल पारी साड़ी ही विषय नू विरोध नन्दय, तो इदी ही जवाब चिअना मनो निंगन। होले निंग्है कत्था नू एन चढ़रोन। करम नू, करम ही डाली नू एन्देरगे गड़दय, बासन गड़ोय पाकेल, दू डुबा ओनोय की, हुर्रे, करम बेचोय की, पैरी मनो कालो धके। फागुन नू, जब से माली ही डाली नू एन्देरगे गड़दय, आसन नू एकसन बासन ओन्दरोय धके, पुटुसन जमा ननोय की दगोय तल्ले हुर्रे बयोय धके, खतम मंजा केरा। बेंजा चुंजा नू, पट्टा नू एन्देरगे अरगदय। बाबस बाबस मला अदिन ओन्द्रा, जुआइठन ओन्द्रा, एन्देरगे। एन अइय्या मा अरगोन होले एंग्है ख़ेड्ड एसरो कि काना मनोन, कि लंगड़ा मनोन, एन्देर मनोन तेंगोय मता मला। औंगे एन बआ चाहोन, और बहुत आलर अक्कुन मइय्याँ ख़द्दर एन्देरा। निंग्है मेल प्रेम ती अन्ने जीव नू अन्ने मन्नर कानर। हत्या मनी काली, नुकसान मनी काली, तो दुनिया अम्बनर चिनर। लेकिन अदी ही पुरखर बअनर कि विवाह दोबारा मा मनी। ओंगो नू नेखा नू बेंजा मंजा, दोबारा बेंजा मा मनो। एन्देरगे आद मनो तो सगई मनो, एन्देरगे आद औंगे गे पट्टा किरिया मनी, औंगे गे अरगाना मनी अइय्या। औंगे गे अदी ही दोबारा बेंजा मा मनी। अदी ही बहुत तरह ही ठोस ठोस कत्था रई, समय हूँ मल्ला औंगे बग्गे मा बाते हुए, औंगे गे एन बआ चाहोन, अब एरा मइय्याँ बगर, आयो बगर, अगर बेंजा चुंजा मनी, आ जिया मेंदरा मनी, नंग्है समाज नू इन्द्रिम हत्या मनी किली, आर आद गड्डी तरा हे ओरकी हेब्बोर, ओरकी हेब्बनर। माने हुरमी तरा कालो तो हुरमी तरा मसड़ा, एका जो कालो अजगुम ना धरो, तो गलती नेखय रई। समाज ही। एन्देरगे कि समाज नू धरम करम मल्ला तो हुरमी बेड़ारआ लगी रई। औंगे गे धरम करम नना हिके, चाला टोंका काना हिके, थोड़ा सा छोटे सा ने, माने थोड़ा सा डंडी पाड़ा लिकरदन तला आयो गे चिओन। बअना हिके कि चाला टोंका मल कालोर, चाला टोंका मल बरओर, चाला आयोन पोलोर बेदा। ओ भला चाला टोंका मल कालोर, लूर कुड़िया मल बरओर, चाला आयोन पोलोर बेदा। लंबा हो जाएगा लग रहा है। अरे भला लूर नीम कुँड़ुख़।